जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। चिंटू अभी सो हे। ए दे मोर सहेली मन आहे। ए दे, घर जाए के तैयारी दिखत हे। हाँ। कतका जल्दी जाए लगा। कइसे? पापा ही के दिन बेटी। चल देबे ते, हैं? हाँ। ते अपन मइके चल देबे, अपन पापा ल खाना बना बना के देबे। तोर मम्मी रुकही अभी, हैं? हाँ, बोलो। यस बोलो। हाँ, कह देना। एह ज्यादा नहीं बोले, एकर भाई ह टंच हे, नहीं बोले। हाँ, घर बस वही थे ना। ओकर दादा आके ले गिस रात का नहीं। ले गे। मस्त सोचे रहे ना, पिकनिक बनाबो कहिके। कुछ नहीं करे ल मिलिस ए दरी भाई के, कोनो नहीं दिखिस हे ना लीमा ए दरी। उधर आबो बनाबो। हाँ, ए दरी फिर तो भी ना, तब बनाबो। तेरे पापा दिखा। बेटा, डैड देखेंगे ना, देखो। मैं अपन भांचा के मारे परेशान हो गया हूँ आजकल। चुप बेटा। आ भैया, तोला बंदर दिखाऊँ। जब मैं घर से निकले हूँ, त आप मन ला बता नहीं पाए हूँ कि मैं कहाँ जात हूँ अउ का चीज़ बर जात हूँ। बस मोर सहेली आइस हे ना, तो थोड़ा से आप मन ला दिखा दिए हूँ। तीजा के दिन अच्छा से नहीं मिलाए रहे ना, तब मैं सोचे बस थोड़ा से वीडियो बना लेत हूँ। अब ओह अपन घर जाथे ना, तीजा मना डरिस, ओखर लेवाल आ गे हे, त ओह घर जाही। अउ मैं ह जल्दी जल्दी म तैयार होके बस बइठेच रहेंव, अपन भाई के वेट करत रहेन। ए का बोलथे, मोर बुआ के बेटा ए, त एहू हमर साथ म जाही कहिके ना, एखर खाना खात ले इंतजार करत रहेंव, बइठे रहेंव अइसने, वीडियो बनाए के मन नइ लगिस हे त। अब मैं बता नइ पाए हंव ना का होगे, त चिंटू के तबीयत ह रात कन के खराब होगे हे। फरहार करिस ओही दिन रात कन के, दिन भर तो अच्छा से खेलिस हे, वाले वीडियो ला आप मन भी देखे हैं, लेकिन रात कन ओकर तबीयत खराब हो गिस हे, तो रात के तो कहीं लेके नहीं गे पाए हन, तो सुबह ना ओला डॉक्टर इहाँ हमन लेके आए रहेन। ओकर बाद फिर ना डॉक्टर इहाँ जब वापस होथन ना, तो ये रास्ता में आप मन देखत हा, ओह एक बाइक सवार रहिसे, जेन अपन बीवी बच्चा के साथ में जात रहिसे, तो सड़क के किनारे में ना कीचड़ हे, ओही में धंस गे रहिसे उंखर चक्का ह, तो मोर भाई मन ह उंखर मदद करिस हे, अउ ईंटा में घेरिस ओ जगह ला। सुबह के वही 6:30 हो हे, सुबह के समय, तो मैं है ना सो के उठे हूँ, ओकर बाद फिर मैं सीधा छत में आ गई हूँ, और छत में आके मैं का करने वाला हूँ, चला तो फिर आप मन देखा है ना। तो मैं छत म एकर सेती आए हव कि आज मोला आए के मन लग गिस हे, काबर के बहुत दिन हो गए ना मैं नहीं आए रहे हूँ छत म। और फिर सुबह सुबह आए के अउ मस्त चिड़िया मन के आवाज़ सुने के मज़ा ही कुछ और रहिथे, है ना। सुबह के मौसम तो बहुत अच्छा रहिथे, तेखर सेती मैं आ गे हूँ छत म। अउ बस सुबह के ताज़ा ताज़ा हवा ले बर अउ थोड़ा से टहले बर। तो बाहर म तो नहीं टहलव मैं ह, तेखर सेती मैं ह सोचेंव कि छत म आ जाऊँ। तो बस सो उठ के आ गे हूँ छत म, चिंटू ले गे हे बाबू ह घुमाए बर। तो मैं ह छत म अइसने थोड़ा से टहल लूहूँ अउ नज़ारा भी देख लूहूँ। बहुत बहुत दिन म तो अब चढ़े ल मिलथे, अब हमेशा चढ़े के मन भी नहीं लगे। तो मैं ह टहलत हूँ, तब तक आप मन देख लेवा हमर पारा के जेन हरियाली हे, है ना। तो अभी तो बहुत कन पेड़ मन ह कट गे हे। जेन समय हमन छोटे रहेन ना, ओ समय अउ बहुत ज़्यादा रहिस हे। अउ हमर से पहिली अउ बताथे घर के मन, तेन समय तो हमर घर जेन हे ना, ओही साइड तो पूरा पेड़ पौधा म पूरा ढंके रहिस हे। तो धीरे धीरे हर जगह के बात हे, पूरा गांव बस्ती बनत गइस हे। त फेर पेड़ पौधा मन थोड़ा से कम हो गे हे, तब भी से अभी अपन पुरता हवय, देख लेवा, है ना। त ए हरे इस दुर्गा मन के घर, अउ दुर्गा, हाँ, ये दुर्गा नो, ओखर बहिनी, ओखर चाचा के बेटी ए, बैठे हे तेन ह खुशबू, इमा रायपुर म रहिथे। आए देखा, रखिया फरे हे, दू दी ठा रखिया फरे हे मामी मन के घर म। अउ ए रहिस हे हमर घर के छोटे वाले छत, जेन म लगे हे, का लगे हे, तो बाकी जतका फैले हे ना, तेन सब बन कचरा हे, अउ बाकी थोड़ा बहुत कोहड़ा के नार हे, जेन ह फरत नइ हे, है ना, बेंदरा मन के मारे। तो बेंदरा बस हमरे घर म ज़्यादा रहिथे, काबर के कोई भगैया नइ रहय हमर घर म, अउ बाकी सबके घर म भगैया रहिथे, भगा देथे उमन ह। हमर घर के बारी ह घर के पीछे म पड़थे, अउ बाकी मन के अंगना म पड़थे ना, तेखर सेती उमन ह भगा देथे, अउ हमन ला पता नइ रहय के बारी म बेंदरा वेंदरा आए हे कहिके, तेखर सेती हमन नइ भगा पान, अउ अकेला जान भी नहीं हमन बारी म। त मैं एती बर देखतेच हव अंगना ला, त चिंटू मन आगे रहिसे, एती बर देखत हव छत म, त बेंदरा आगे हे, है ना। अउ गली म सब लइका मन हे, रंगोली बनात हे, अउ चिंटू ह मोला देख डरिस, त ओह मोर उतरत ले देख चढ़त हे। अब मैं उतरत हव, बेंदरा आगे हेवय। ए दे देखा, मोर उतरत ले चिंटू कहाँ तक चढ़ गे हे। अरे गिर तो जाबे बिछल के, पानी उनी हे। काई जमे जमे हे दे पूरा। अउ ठंडा ठंडा मा अउ बिना सैंडल के रेंगत हस तैं, है ना? चल नीचे बेटा, चलो आओ। ओ रानी, कामा लागिस रानी बेटी, कामा लागिस बेटी ला। मोला देख के चिंटुओ चढ़े लगिस हे, त ओला धर के मैं ह उतर गे हंव। अब मैं थोड़ा से ना जात हंव बाहर म, लइका मन बुलात हे रंगोली देखे बर, त रंगोली देख के आहूँ। सुहाना बनात हे रंगोली, अउ पानी गिरे हे ना, त चिखले चिखला हे, धंसत भी हे गोड़ ह, लेकिन कोई बात नहीं, रंगोली बने के बाद अउ बहुत सुंदर दिखत हे। बहुत अच्छा रंगोली बनात हे सुहाना। शुरू दिन ना मैं बनाए रहेंव रंगोली, अउ आज सुहाना बनात हे। त सुहाना ह ए मेर आप मन ला कुछ बोलत हे, त ओ वाले आवाज़ ला मैं नहीं रखे हंव, काबर कि वो एकदम अभी सो के उठे ना सुबह सुबह, त ओकर आवाज़ एकदम धीरे धीरे आथे, त समझ नहीं आही। त मैं बता देथंव, वो बोलत हे, मोर रंगोली पसंद आही त लाइक, शेयर, सब्सक्राइब करहा, अउ कमेंट करे ल झन भुलाहा कि कइसे लगिस मोर रंगोली। कुछु लिख के बताहा कहत हे, त एखर बर जरूर कमेंट करहा, बता देहा कि कइसना रंगोली बनाए हे, है ना। तो बहुत सुंदर दिखत हे, ए मेर के खूबसूरती अउ बढ़ गे हे ना, रास्ता के चार चांद लग गे हे। बहुत सुंदर दिखत हे सुहाना, बहुत अच्छा रंगोली बनाए हे। मैं चिंटू ल धरे धरे अभी चाय बनात हंव एदे। हाँ बेटा, एला सिखोवत हंव, एमा पानी ल पहिली चढ़ाबो, ओकर बाद फेर अदरक, चाय पत्ती, शक्कर डालबो, अइसे कहिके। त हाँ हाँ कहिथे, है ना बेटा? अब हो गया ना? हो गया, हो गया, बोलो, हो गया, बोलो ना। नहीं भैया, हरदी नमक ला नहीं डालेगा। हो गए, हो गया अब ये। हाँ, आप उसको थोकन चूरने दो, है ना? ए मेर बैठो, ऐसे बैठो। अब इतना बड़े हो गए हैं ना, धरे धरे हाथ ह पिरा जाथे। ए दे बेटा गणेशू, बोलो गणेशू। गणेशू से तो आप मन मिल चुके हो, है ना, नानू मन के चैनल मा। तो उनकर चैनल के नाम मैं एक बार फिर से बता देता हूँ, काव्या सीजी मेकअप एंड व्लॉग। तो यही उनकर चैनल के नाम हे, जेन मा मोर भाई अउ मोर भाई बहू दुनों झन अभी व्लॉग बनाथे, है ना। तो उनकरो चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देहा। अगर अभी तक नहीं करे होहा त जल्दी जल्दी सब्सक्राइब कर देवा अउ 10,000 के परिवार पूरा कर देवा। अउ गणेशू हमर मिट्ठू के नाम हे। अम्मा ह ना ओखर गणेशू नाम रख दिए हे, काबर के गणेश स्थापना होइस ना, ओही दिन लेके आइस ओला, तेखर सेती ओखर गणेशू नाम रख दिए हे। अब मैं ह ना सब्जी सुधारत हव, अउ एती बर चिंटू ल होगे दवाई पियाए के समय, सुबह सुबह के समय हे त मोबाइल देखत हे, त ओला भुलवार भुलवार के दवाई पियात हव। एती बर भाजी भी निमेरत हव, अउ ओला दवाई भी पियात हव। त अभी मोबाइल देख के भुला हे ओह, त पी लीस, नहीं तो नहीं मम्मी नहीं, ऐसे कहिथे, दवाई नहीं, ऐसे कहिथे। त ओला पिया दियों दवाई, अउ थोड़ा थोड़ा गैप म पियात हव ओला दवाई ला, त एक ठो ल पिया दियों, ओकर बाद फिर मैं ह अपन काम करहूँ, ओकर बाद फिर पियाहूँ। त इसने कर करके मोरो काम हो जही, अउ ओकर दवाई म गैप भी हो जही, है ना। तो लगातार नहीं पियावँ, बस थोड़ा थोड़ा गैप म पियात हव मैं ह। अउ ना, एहा दवाई ल पिए म बहुत नखरा करथे, उल्टी भी कर देथे दवाई ल पिए नहीं, लेकिन का करबे, लइका मन के दवाई ह बहुत कन हो जाथे। तो एला सूजी भी लगिस हेवय अउ दवाई भी बहुत कन हे, त एला सर्दी, खांसी, बुखार तीनों एक संग हो गे हेवय। एदे मोर भाजी निमरा गे, एहा चेंच भाजी ए, अउ ये भाजी मोला बहुत पसंद हे। त एदे एखर दवाई एती बर रखायच हे, त एला मैं ह पारी पारी करके अब अइसने पियाहूँ। गणेशू, मिठू, मिठू, चिंटू बोलो, चिंटू, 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 गणेशू बोलो। अभी एहू ह बोले ल सीखत हे अउ चिंटू ह बोले ल सीखत हे, है न बेटा? चला, दुनों झन गोठियाए कर, आए? गोठिया। आए? ए वाले मिट्ठू ह ना, अभी बच्चा हे, त ज़्यादा बोले ल नहीं जाने, त एखर नाम हमन गणेशू रख दिए हन। त अब एखर नाम हमन, मतलब, नाम से ही बुलाबो, गणेशू नाम से बुलाए करबो एला। त ये देखा, अब मैं भाजी बनाए लगे हूँ, मोला बहुत पसंद हे ये वाले भाजी ह। अउ गोलू नहीं खाए, लेकिन ये भाजी ला, ए का अरझटहा भाजी रांधे हे कहिथे। अब एला काटन नहीं, त ये लंबा लंबा रहिथे ना भाजी ला, त अरझटहा भाजी हे कहिथे, नहीं पसंद करे हो, लेकिन मोला बहुत अच्छा लगथे। अउ देखा, चूर के दितकी कन होही, पचकही अभी ये भाजी ह। अभी मोर खाना बन गे हे, एती भात पसा दिए हव। अउ एती चेंच भाजी, चला दिखात हूँ। एती चेंच भाजी, वाओ। अउ ये दार, अउ ये रहिच आलू के साग। ये दे, अउ का बनाना हे? ए कोदई के भात। अउ का बनाना हे जी? कहाँ गए? अउ का बनाना हे? रोटी। तो अभी बस वो भात ह अउ रोटी बनाए ल बचे हे, बाकी तो हो गए खाना पीना के काम। अब बिस्तर विस्तर ला अभी ठीक करे ल पड़ही, है ना। बिस्तर ला नहीं उठाए रहे हन हमन ह, अउ मोला भी जाना हे नहाए बर। मैं सोचत हव कि मैं नहा के आ जाऊँ। काबर के ना, मोला नहाए के जब मन लगथे ना, मैं तुरंत नहा लेथव, तभे मोला अच्छा लगथे। अउ कहूँ ढेरिया देथव ना कि चल बाद में नहा लूँ, अइसे कहिके, तहन फेर नहाए के मन नहीं लगत एखर सेती। अउ ये दे मोर कपड़ा, ये सब ला ना मैं दिए रहे हूँ मोड़वाए बर, थोड़ा से ढीला होत रहिस हे, है ना, कुछ ज़्यादा ही ढीला टाइप के लगत रहिस, तेखर सेती ये सब ला मोड़वा लिए हूँ। त ई मन ला मोला धोना हे, देख ले कैसे दिखत हे, है ना, कपड़ा ह तो कुड़हो दे रहिथे मशीन चलइया मन, तेखर सेती। त एला मैं धो के पहिनहूँ, त एला अभी जात हूँ धोए बर अउ नहा के आहूँ, ओखर बाद फिर रोटी वोटी बनाहूँ। सूट के साथ में ना ये साड़ी ला भी दे दिए रहे हूँ ब्लाउज कटवाए बर, अउ बनवाए नहीं हूँ अभी एला, आराम से फुर्सत में बनवाहूँ अच्छा से, थोड़ा से डिजाइन वाला, है ना। तो डिजाइन वाला ब्लाउज बनही त इहाँ मैं नहीं देत हूँ। अउ ये साड़ी के ना दे वाले चीज़ मोला बहुत खराब लगिस हे, साड़ी के अंदर में ना धागा मन निकले हुए हे, तो अच्छा नहीं लगिस मोला यही चीज़ ह। बाकी साड़ी तो बहुत अच्छा है, अउ बहुत दिन के मोर मन भी रहिस लेके, तो मैं ले लिए हूँ। कहाँ है चिंटू? कहाँ है मंकी रे? कहाँ है? किधर? कति बैठे है? कति है बेटा? कौन है? ये ले आगे रे। कति के बच गए, हमरे ऊपर कूद रही थी। ला रे, ला रे, ला रे, बांस ला रे, ला रे। मिठू, का खात हस मिठू? टमाटर, खीरा, रोटी। ए दुर्गा। ए, क्या मस्त कंघी करे है दुर्गा। तोर कपड़ा भी मस्त दिखत हे। ओ दे बेंदरा। ए छानही, ओ छानही। जान त भगवाबे हो। आई? जान भगवाबे। तोला देख के डर्रा जाही जान। अरे कुदाही त कति भागबे रे, ओ डर्राए नहीं बेंदरा ह। मार, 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 मार ना रे, मार ना रे। चिंटू ल देखबे, जा दुर्गा, जा, जा तो। कुदा दिही रे। एहे ऊपर चढ़। ए रे, उतर रे तैं ह रे। कति भागबे रे? तभो चले गए बारी ए कति रे। देख रे, देख रे। ए छानही, ओ छानही कूदत हे। कैसे दुर्गा? आ छोटा डंडा कहाँ करे हस रे? छोड़ दे, मत लाबे। ए दुर्गा, ए दुर्गा, कब आए हस अपन मइके ले, बता दे। परन दिन। तीजा मनाए गे रहे हस ना अपन मइके? परन दिन। अब एह काय मइके के ससुरार ए तोर? ससुरार ए ना, अपन मइके गे रहे तीजा मनाए ल तो, है ना? ए ह मइके, उहाँ के के? ए मइके, ओ ममा गाँव है। हाँ, त फेर कैसे गे रहे? त सब तो अपन मइके में तीजा मनाथे, त कैसे अपन ममा गाँव गे रहे तीजा मनाए त? अम्मा संग गे रहे। अम्मा संग गे रहे। का का लाए हस त? ठेठरी कुरमी। अउ तैं भजिया। का का खात हस त तैं ह? पूड़ी अउ भजिया अउ सेवई। अउ ठेठरी खुरमी ला? नहीं खाऊं, नहीं चाहे। काबर नहीं खाच? काबर नहीं खाच? नहीं चबा। लोहा कस दांत दिखत हे तोर, ए दे, कैसे नहीं चाब सकत? तोर लोहा के दांत हे, काबर नहीं खाच? आय? आय वो। लोहा? तोर दांत ला देखा त। दांत टूट गए ओकर, बोलू दांत। चल जाओ। डर्रा गे रे मिट्ठू। बैठे हो। ए बेटा, तैं मत चढ़ ऊपर रे, गिर जाबे। कोन बैठे रे? अरे नहीं भागे रे, अकेला रहिहा त तीन झन में भागी, डर्राय नहीं। कैसे? अभी कुकरी खा डारे? काली बचे। काली के बचे रहिसे। काली के मड़ई मा ले डारेंव फुंदरा। लाली टिकली संग ले लाली लुगरा। अउ कैसे गाथे? रायपुर राज के मन अइसने काली, अउ का कहिथे? अउ का का कहिथे? लुगरा, आहू, जाहू, खाहू, अइसे कहिथे। त रायपुर में बचपन से रहे ना, तेखर सेती ओइसने गोठियात हे। कल हम नाटक रहे। अब हो गे मोर सब काम ह। मैं रोटी ल बाद में बनाहूँ कहत रहेंव ना, तो रोटी भी बना लिए हूँ। तो घर के सब काम हो गे हे। अब बस कपड़ा धोए ल बचे रहिस हे ना, तो कपड़ा भी धो दिए हूँ। आज पानी नहीं गिरत हे ना, तेखर सेती सुखा जही कपड़ा ह जल्दी कहिके। अभी चिंटू ह खेलत हे, दवाई पिए हे ना, तो ओखर असर करे हे, तो बढ़िया खेलत हे। तो जब तक दवाई के असर रहिथे ना, तब तक बढ़िया रहिथे। अब बाकी जब दवाई के असर ह कम होथे, तहाँ फेर बुखार चढ़ा लेथे। तो बस अइसने होवत हे अभी ओकर साथ म। तो मैं ह अब कपड़ा ल धो लिए, ओकर बाद फेर नहाहूँ खाहूँ। अभी लइका मन घलक एही मेर खेलत हे ना, तब तक चिंटू घलक ह एकर संग म भुलाए रही। बेंदरा आगे हेवय, बहुत कन बेंदरा। तो बस लइका मन ह भगात रहिथे, बेंदरा के पीछू परे रहिथे उमन ह। तो बस आज के वीडियो इहें तक। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।